अच्युतानंद गोविंद नामोच्चारणभेषजात् नश्यन्ति सकलारोगाः सत्यं सत्यं वदाम्यहम्। अच्युतानंद गोविंद विष्णु नारायणामृत रोगान् मे नाशयो शेषान् आशु धन्वन्तरे हरे। अच्युतानंद गोविंद विष्णु धन्वन्तरे हरे वासुदेवाखिलानस्य रोगान् नाशय नाशय। अच्युतानंद गोविंद सच्चिदानंद शाश्वत मच्चेतो रमतां नित्यं त्वच्चारुशरणाम्बुजे। सत्यं सत्यं पुनः सत्यम् उद्धृत्य भुजमुच्यते वेदाच्चास्त्रं परं नास्ति न दैवं केशवात् परं। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कळेभरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। आलोड्य सर्वशास्त्राणि विचार्यस्य पुनः पुनः इदमेकं सुनिष्पन्नं ध्येयो नारायणो हरिः।